ए संगवारी मैं जिए नइ सकंव तोरे मया के रे मारे। अउ नरेन। हाँ। आलू खोंदत हस धन प्याज धन गंगार खोंदत हस? गंगारेच ए। कइसे मतलब? अरे, हमन नान नान रहेन ना। हाँ। त बनिया मन ला मार मार के ना भुइयां म दोबे रहेन। हाँ, हाँ। सब दोस्त मन खोंदत हे। हाँ। अउ महूं खोंदत, निकलही भाई। का निकलही भाई? पैसा, पैसा, पैसा रे, माले माल। मतलब पैसा निकलही कहत हस? हाँ। उसना मत पगला, हमर कोला मन हई, कतका कस राजा बने, मार दे हंव अउ दोब दे हंव। जा जल्दी कोड़बे, एक ठन हई, 20-20 हजार बन गई। उसना मैं करोड़पति बन गया। मोला फंसा के डारे चारा, माया गरी लगा के रे। बस, हवा निकल गई। तो ओकरे पैसा नहीं मिलिस। ए सारा बनिया मन बरसात के पानी पाके उड़िया के भागे लगत हे। हाँ जी, जान गैस ला डलवा के ले आनी है। जहान आगी बार आ जाओ। ए 3 दिन के आगी बरन में सफ्फा मोर मुंह करिया गे हे। सुन ना। हाँ। मैं एक ठो गाना गाऊं? हाँ, चल गा। भल कारी हवस ओ, भल कारी हवस ओ, माँ कसम घरवाली दिल वाली हवस ओ। जावत ही गैस ला डलवा के लानी है, ता खाए दहनी त नहीं देवा। ये बड़ी अच्छी बात कही आप। हीरा ला पखरा जानो, पखरा ला हीरा रे। काम बूता काही तैं करे नहीं सकस, कहाँ जाबे? सारा, वो तू भंडारा के जा खा जाबे। गैस है तो गैस डलवा जा। गैस? हाँ। सारा कहीं कै रुपया धरे हस रे? 300 धरे हैं, 300। 300? हाँ। 1100-1200 रुपया रेट होय त गैस भरा जाबे, सारा 300 धर के। 1100-1200 हो गे रे? हाँ ता। मोर करम फाड़ गे दादा। भाई, हाँ। दे देना रे, दुआना म घर म ना गैस लेगेन है। हाँ। डौकी रांधही भाई, का जानथस? हाँ। वो उपास हवय जाने। दे दे भाई। ए, त मोरो डौकी में भरवा गे ना भाई, अभी मोरो तो 1100-1200 खर्चा, हम पैसा नहीं धरे मैं, हाँ। तो कहाँ शादी हुई तो डौकी नहीं कैसे डलवा गे कथस? हाँ, अरे, ओसने समझ के रख दे हस। ता? तो सेटिंग में, सेटिंग आएगा तो कौन सेटिंग आएगा बता दो। अरे, मैं सेटिंग करे मोटी भैंसी ले पटाए, हाँ। एक दिन के ना सिलेंडर ला एक दिन में रांध के खा जाथे। हाँ। हाँ, ता ओतके खाने वाली है। ओतके खाने वाली है? हाँ। तो जा ओकरा करा, विश्वास नहीं है ना? हाँ। पूछ के आवे जा। उपास आस नहीं आके? हाँ, जा। मलखा नहीं देखे हो का? रुक, बतात हूँ, एतिया। जे, जे, मैं आ जा। जा। खई खाले, ए टूरी खई खाले रे, खई खाले, ए टूरी खई खाले रे। दादा, मोर करम फाट गो, ओती हेमंत हा, मोर वाली उपास हे, बड़का उपास हे, कहाथे रे, ते बोजा से दियाऊ। नहीं बोज, हम भूख मर रही है ता। हाँ। हवे तहूँ ता। हाँ, महू खवाना, खवाना। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हबे। त उपास नहीं है ना, मैं हेमंत ला कह दहा। उपास हवा। ये कौन सा उपास है तोर? अरे, दू प्रकार के उपास रथे। हाँ, कैसे? एक ठो खाए वाला, एक ठो बिन खाए वाला। मैं खाए वाला हाँ का? हाँ। हाँ। त भगवान दसना प्रसन्न नहीं होवय ता? प्रसन्न नहीं होय, तेला महू जानत हूँ, ओकरे लिए 9 दिन में नौ कन्या खवाहा। तब प्रसन्न होही ना। पसंद न हो जाए, सुन ना। हाँ? अतका म पसंद नहीं होय, एक चीज के तो पसंद न होय, कहे जानथस? हाँ। नौकन्या दिन हई, मोला भड़वा बना लेबे। सारा उपास हे का हस? जा बे, बोझा थारा थी। मऊ ले बैठ बिस्कुट ला, बिस्कुट खाए। अरे पगला। हाँ? डौकी मन है, हाँ। बिना खाए वाला उपास रथे जाने। हाँ। मैं भगवान करा कॉल करके नियम चेंज कर दे हँव, सेटिंग मन खाए वाला उपास रथे। ओकरे बखात रहिसे। दे देना भाई, गैस डलवाना भाई, मोर डौकी ले, डौकी ले पोसना भी दे ना यार, दे देना। सारा ओला पोसे के चक्कर में मैं खुद 4 दिन भूख मरा था सारा कहीं के। गैस में बहुत ना भागे करेगा। अब नरेन कहाँ जात हस? अरे भाई, मैं गैस डलवाया, सुन ना। हाँ? तो पसंद निकलिस? मोर नहीं निकलिस। का पैसा कहत हस, मैं समझ नहीं पात हूँ। ओही खोने पे आए तेला। अच्छा, खोने पे तोर निकलिस? मोर नहीं निकलिस। त मोर कहाँ निकलिस सारा? हाँ, हाँ, सुन ना भाई। हाँ? गैस डलवाय हंव तेने, हाँ, पैसा कौड़ी नहीं भाई, पैसा दे दे, थोड़ा था दे दे। पैसा? अरे भाई, तैं बूता उता करे नहीं सकत हस। हाँ। ते का, ते मर जा। तोर घर के में कूद जाही, पैसा मिलही अब्बड़ कस। मोला के सारा मेहनत कैसे पैसा निकलही सारा मोर? एलआईसी करवाए हस ना? हाँ। तेकर 20 लाख रुपए मिलही घर ले। तोर दाई ददा सब खुश रही, तोर डौकी उकी सब खुश रही, अउ ना हई गैस ला डलवाही, आधा के खाही। हाँ। मतलब कैस ही ना? हाँ। पूरा ऐश करही ओमन। तो सुन ना। हाँ, बता। मैं कैसे मरंव ता? तैं? हाँ। दारू पी। दारू पियत का होही रे? लिवर खराब हो जाही तोर। त मर जा। हाँ, मर जाबे, तहाँ लोग मन खुश रही, तैं मर जा, जल्दी जा। जा, 20 लाख बाबा खुश, सुन ना। हाँ। ए जा, लोहा टेम बेचियो पी, हाँ। हाँ, जल्दी जा, जल्दी जा। आधा बाटल रोज मउहा दारू चाही रे, मया चाही ना मोला मयारू चाही रे। ओ, मैं हा दरुहा हो गा नोनी के दाई, मैं दरुहा हो गा ओ। कोन हस तैं, हमन घपेलत हस रे? माफ करना भैया, गलती से थोड़ा निकल जाता हूँ। साला अत्ते नशा में हवस, अत्ते दारू पिए हस, अत्ते नशा में हवस, मारिहा त ना। चल भाग ए जगह ले। भैया काम करना, तैं मोर जान सहित मार, मोर जान सहित मरना हे मोला। चलो तैं भाग ए जगह ले, अत्ते नशा में हवस, चल भाग। भैया चमका मत नहीं छे, मुँह ताजा का। कैसे, का होगे जी? पी के आए हस तैं हा? मैं हा नशा म हा। पियो। का नशा म हा? जानत हस अभी नवरात्रि चलत हे, मैं उपास हंव तेला। उपास हस त तोर उपास हस, त का उपास हस? मैं अभी पूजा करे जाहूं, मोर टाइम होथे, काम नहीं रही उपास। तोरे पे तो हाँ, बढ़िया जीबे खाबे का। अउ कोई चीज खाने में बढ़िया, कोई पूजा करे नहीं आना तोला। घर मोरा, का हस, उपास हस? हाँ। कोई उपास नहीं, आ कर, आ कर। का बकर हस? आ कर। का बकर? ए जा, पताल खा ले। उपास टूट गे। का होगे जी? का होगे? का होगे? जान ये निछावर मैं तुझ पे कर दूं। माई ओ, माई ओ, बूढ़ी माई समलाई बमलाई, मैं तो कहूँ दाई ओ, दाई ओ, दाई ओ। हे, ए का करत हस? मोर ती गैस ले आने। अच्छा, ते पूजा करे के समय होथे ना। हाँ, चल, मैं आत हंव। चल, जल्दी आ, चल ती। हाँ।